प्रेतन जा कम अध्याय पहिरियों किताब जो परिचय। हे आदरणीय थियोफिलुस, मां पंहिंजी पहिरीं किताब में उन सभिनीनि ॻाल्हियुनि जे बारे में लिखियो आहे जेको यीशुअ कयईं ऐं सेखारियईं। इहे ॻाल्हियूं उन ॾींहं ताईं लिखियल आहिनि जेसि ताईं उहो पंहिंजे चूंडियल प्रेरितनि खे पवित्र आत्मा जे द्वारा आज्ञाऊं ॾेई करे स्वर्ग में खणाइजी न वियो। क्रूस ते मौत जी सज़ा भोगण खां पोइ यीशु पंहिंजे चूंडियल प्रेरितनि खे 40 ॾींहंनि ताईं ॾिसण आयो ताकि उहो उन्हनि खे पंहिंजे मौत मां जी उथण जा ॾाढा ई पक्का सबूत ॾेई सघे ऐं उहो उन्हनि सां परमेश्वर जे राज्य जे बारे में ॻाल्हियूं कंदो रहियो। हिकु दफ़े जॾहिं यीशु पंहिंजे चेलनि सां गॾु भोजन खाई रहियो हो त उन्हनि खे इहा आज्ञा ॾिनई कि यरूशलेम शहर खे तेसिताईं न छॾिजो जेसिताईं उन वरदान खे नथा पायो जंहिंजो वाइदो पिता परमेश्वर कयो अथई। तव्हां उन वरदान जे बारे में मूंखां ॿुधी चुका आहियो, छोकी यूहन्ना त पाणीअ में बपतिस्मा ॾिनो वई, पर थोड़नि ॾींहंनि खां पोइ तव्हां पवित्र आत्मा सां बपतिस्मा पाईंदव। यीशुअ जो स्वर्ग में खणाइजी वञणु। सो जॾहिं प्रेरित यीशुअ सां मिलिया ऐं संदसि खां ईअं पुछऊंसि, हे प्रभु, छा तूं इन ई वक़्तु इज़राइल जे राज जी वापसि स्थापना कंदे? यीशुअ उन्हनि खे चयईं, उन समय जे बारे में ॼाणणु तव्हांजो कमु कोन्हे जंहिंखे पिता परमेश्वर पंहिंजे ई अधिकार में रखियो अथई। पर जॾहिं तव्हां पवित्र आत्मा खे पाईंदव त उहो तव्हांखे सामर्थ ॾींदो ऐं पोइ यरूशलेम शहर में, सॼे यहूदिया जे क्षेत्रनि में, सामरिया जे क्षेत्रनि में ऐं दुनिया जे हर हिकु कुंड में तव्हां मुंहिंजा गवाह थींदव। पोइ जॾहिं यीशु इहे ॻाल्हियूं करे चुको त प्रेरितनि जे ॾिसंदे ई ॾिसंदे उहो उन्हनि जे साम्हूं मथे स्वर्ग ॾांहुं खणाइजी वियो ऐं हिकु बादल उनखे संदनि जे नज़रुनि खां ओझल करे छॾियईं। जॾहिं उहो मथे वञी रहियो हुयो ऐं प्रेरितनि जूं अखियूं आसमान ॾांहुं हिकु टिक लॻल हुयूं त ओचितो ई सफ़ेद कपिड़ा पातल 2 माण्हू उन्हनि जे पासे में अची बीठा। उन माण्हुनि प्रेरितनि खे चयो, हे गलील में रहण वारो, तव्हां छो हिते बीह करे आसमान ॾांहुं ॾिसी रहिया आहियो? इन यीशुअ खे ई जंहिंखे पिता परमेश्वर तव्हांजे विच मां स्वर्ग में खणी छॾियो अथई, उहो इन ई तरीक़े सां वापसि ईंदो जीअं तव्हां हुन खे स्वर्ग में वेंदे ॾिठो अथव। मत्तिया खे यहूदा इस्करियोतीअ जो पद मिलियो। उन खां पोइ प्रेरित जैतून पहाड़ीअ तां यरूशलेम शहर ॾांहुं मोटी आया। इहा पहाड़ी लॻभॻि यरूशलेम शहर खां 1 किलोमीटर परते हुई। पोइ जॾहिं उहे यरूशलेम पहुता त उहे उन कमरे में विया जेको मथे माड़ीअ ते हुयो, जिते पतरस, यूहन्ना, याकूब, अंद्रियास, फिलिपुस, थोमा, बरतुलेमे, मती, हल्फाईअ जो पुटु याकूब, शमोन जेलोतेस ऐं याकूब जो पुटु यहूदा रहंदा हुआ। उते कुझु स्त्रियूं ऐं यीशुअ जी माता मरियम ऐं यीशुअ जा भाउर बि इन्हनि सां गॾिजी करे ऐं हिकु मन थी करे प्रार्थना कंदा रहिया। उन्हनि ॾींहंनि में जॾहिं लॻभॻि 120 विश्वासी अची गॾु थिया त पतरस उन्हनि जे विच में बीह करे ईअं चवणु लॻो, हे प्यारा भाउरो, पवित्र शास्त्र जो उहो लेख पूरो थियणु ज़रूरी हो जेको पवित्र आत्मा राजा दाऊद जे द्वारा यहूदा इस्करियोतीअ जे बारे में पहिरियों खां ई चयो वई, जेको यीशुअ खे पकड़ाइण वारनि जो अॻुवो ठहियो। उहो असां सां गॾु सेवकाईअ में सहभागी हुयो, छोकी यीशुअ उन खे बि सेवा जे लाइ चूंडियो वई। यहूदा दुष्टताईअ जे कम जी कमाईअ सां हिकु खेत वरितई। उहो उन ई खेत में ऊंधो थी ज़मीन ते वञी किरियो। उन जो पेट फाटी पियो ऐं उन जा सभु आंडा ॿाहिरि निकिरी आया। इहा ॻाल्हि यरूशलेम जे रहण वारनि सभिनीनि माण्हुनि खे ख़बर पइजी वई। सो इन करे उन खेत जो नालो उन्हनि जी अरामी भाषा में हकलदमा, जंहिंजो मतिलबु आहे खून जो खेत, पइजी वियो। पतरस इहो बि चयईं, भजन संहिता जी किताब में ईअं लिखियलु आहे, शल उन जो घर सत्यानाश थी वञे ऐं उन में कोई बि रहण वारो न हुजे। शल उन जी सेवकाईअ जो पद कोई ॿियो खणी छॾे। सो इन करे इहो ज़रूरी आहे कि यहूदा जी जॻहि ते कंहिं ॿिए माण्हूअ खे चूंडियो वञे ताकि उहो यीशुअ जे मौत मां जी उथण जी गवाही ॾे। इहो ज़रूरी आहे कि उहो माण्हू असां सां गॾु शुरूआत खां वठी रहियो हुजे, मतिलबु यूहन्ना बपतिस्मा ॾियण वारे जे प्रचार खां वठी यीशुअ जे स्वर्ग में खणाइजी वञण ताईं। तॾहिं उन्हनि 2 ॼणनि खे पंहिंजे साम्हूं बीहारियऊं। उन्हनि मां हिकु यूसुफ हुयो
जेको बरसब्बा चवाइजंदो आहे, जंहिंजो नालो युस्तुस बि आहे, ऐं ॿियो मतिया खे। उन खां पोइ उहे ईअं प्रार्थना करण लॻा, हे प्रभु, तोखे सभिनीनि जे दिल जी ॻाल्हियुनि जे बारे में ख़बर आहे, सो इन करे तूं ही असांखे ॿुधाए कि इन ॿिन्हिनि मां तूं कंहिंखे चूंडियो अथई, ताकि उहो इन प्रेरिताईअ जी सेवा जो पद खणे, जंहिंखे यहूदा छॾे करे उन जॻह ते हली वियो जिते उहो वञण जे लाइक़ु हो। तॾहिं उन्हनि ॿिन्हिनि जे नाले जूं चिठियूं विधऊं ऐं चिठी मतिया जे नाले ते निकिती। इन करे उहो उन्हनि 11 प्रेरितनि जी टोलीअ में शामिल कयो।